ओ मिया भाई की हाल से साग का की गोरे ना भाई रे गोरी बेर के दुख के शेष आसे दुई मास होलो बैटरी किनसी रात भोर चार्ज दे बेरोलम तीन घंटे चार्ज शेष अरे मिया भाई दुख के दिन तो शेष अमार मोतो फाबिया ड्रैगन बैटरी लगाओ चौदह मास होलो बैटरी किनसी एक चार्ज सारा दिन पार तार परे हो चार्ज पूरा है ना ফাবিয়া ড্রাগন ব্যাটারি আধুনিক প্রযুক্তি দ্বারা তৈরি দীর্ঘস্থায়ী ব্যাটারি কোনো মেইনটেনেন্স চার্জ ছাড়াই দু মাসের গ্যারান্টি সহ টাকা ফেরতের নিশ্চয়তা যানবাহনে চাকার সাথে সাথে জীবনে চাকাও চলুক দ্রুত গতিতে ফাবিয়া